जय जोहार संगवारी हो, मैं श्वेता देशमुख आप सबके अपन चैनल में स्वागत करत हों। और हमन जाथन दुर्ग बघेरा हमर बेटा पल्लवी ला लाए बर, काबर कि ओकर हरे पहली होली। तो पहली होली में लेवा के लाथे दुल्हन ला ओकर मायके में पहली होली मनाए बर। तो जो हमर समधिन हे, तेमन हा साथ ही साथ समधिन भेंट के लिए पूरा लेडीज मन ला जो है बुलात हे, तो वहाँ जाए बर करके हमन निकल चुके हन। तो अभी गाड़ी में मैं, मोर हस्बैंड, मोर बच्चा और जो मोर देवर हे, ते हमन ह चारों झन जात हन। बाकी मन पहुँच चुके हे और हमन बस पहुँचने वाला हन। तो जब हमन पहुँचे हन, तो घर के लगभग सदस्य मन जो है वो पहुँच चुके रहिस हे और कुछ मन जो बचे रहिस हे, ते मन हा आवत जात रहिस हे। और सब झन के आए के बाद में जो है सब कोई ला सबसे पहली जो है नाश्ता करवाए और नाश्ता करत करत जो है खूब हंसी मजाक भी चलत रहिस हे। ए दे रे संतोषी दबात हे भजिया, दबा संतोषी दबा। दबा बल्लू दबा का। हाय दीदी दिखत हे। समधी घर आए हे, समधी भेंट में, समधी भेंट बाद में होही, मैं पहली भजिया दबा। समधी मन एकदम भूखा गे हे। समधी मन भुखा गे कहिके पहली खाए ल दिस भाई। और हर लाइन में लगे हे। ये दे, ए दीदी। खाई तान पटाखी। चाय नाश्ता करवाए के बाद में शुरू होइस हे समधिन भेंट के कार्यक्रम। तो समधिन भेंट के लिए जो है सबसे पहली मोला आगे कर दिस हे, हमर जो माया दीदी ते ह कि जा तैं सबसे पहली समधिन भेंट करके, ओकर बाद लाइन से घर के सब झन मन ह समधिन भेंट करत रहिस हे। और सबसे लास्ट में जो है दूल्हा और दुल्हन के माता, मम्मी मन जो रथे, उनकर मन के समधिन भेंट जो है वो होइस हे। अरे मोर समधी, मोर समधिन रे संगी, मोर समधिन रे संगी, मोर समधिन रे संगी, मोर समधिन। लखों म एक झन आवय गा मोर समधिन, जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन। लखों म एक झन आवय गा मोर समधिन, जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन। लक लक सुघर काहे के रूप, देह तो जइसे अगहन के धूप, सास म जइसे होथे तुरूप, सास म जइसे होथे तुरूप, अलगे चिन्हाऊ हावय गा मोर समधिन, जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन, लखों म एक झन हावय गा मोर समधिन। समधिन किंजरय महकय खोर, समधिन किंजरय महकय खोर, रदा रदा मा होवय अंजोर, दुहरी बाडी उमर के जोर, अरे ठाड़ मोटियारी हावय गा मोर समधिन, जइसे चंदैनी। तो संगवारी हो, समधिन भेंट के जो नेंग हे वो हो चुके हे। ओकर बाद में सब झन घर के अंदर गे हन और सब झन ला जो है हॉल में बैठाइस हे। और देखो, इतना हल्ला करत रहिस कि हमर एक झन दीदी के तो मुड़ी पिरा गे रहिस हल्ला। और अभी जो है मैं आप मन ला हमर पूरा परिवार वाले मन से मिलाने वाला हूँ। तो ये हरे मोर छोट से छोटे भांजा, ये हरे हमर दीदी पल्लवी बेटा के मम्मी। और ओकर बाद में लाइन से मिलाहूँ आप मन ला, ये हरे छोटे वाले जीजी जी, ये मोर बड़े जीजी जी हरे, ये ननंद हरे, ये चाची जी हे, और ये मन है जो जेठानी हरे, मन तीनों झन बैठे हे, ते मन हा, ये मन डेढ़सास हे, देरानी हरे, और ये हरे हमर समधिन। तो सब झन ला नमस्ते, जय जोहार कहत हे। और जतना झन भी ये तरफ सीढ़ी में बैठे हुए हे, तहु मन हमर समधिन मन हरे, और एक झन ओमे से हमर बड़ी माँ घलोक हरे, तहु नमस्ते कहत हे आप मन ला। तो लाइन से मोर फैमिली वाले मन हे जो सब झन ला नमस्ते कहत हे, लेकिन इतना ज़्यादा हल्ला होत रहिस ना वहाँ पर कि मैं बोलत भी रहे हूँ कि हेलो करो, नमस्ते करो करके, लेकिन आधा मन ला सुनाई देत रहिस, आधा मन ला सुनाई नहीं देत रहिस हे। त कुछ मन जल्दी रिस्पॉन्स करत रहिस हे, कुछ मन ला थोड़ा समय लगत रहिस हे। अउ ये हमर बेटी भेविका, अहू नमस्ते किहिस, ये मन हरे देरानी, ये हरे हमर जेठानी, और ये हरे हमर चाची सास, और ये मन हरे दीदी के मौसी और बहन मन हा, ये दीदी के बड़े वाले दीदी हे। और ये दीदी हरे और ये हरे दीदी के मम्मी और चाची और ये तरफ बैठे हे भाभी और हमर निशु बेटा भी बैठे हे और ये हरे दीदी मन, ये हरे हमर पुष्पा दीदी हे और बाजू में करना दीदी बैठे हे। नहीं, ये हरे करना दीदी और ये छोटे वाले बहन हे और एमन सब झन एक साथ बैठे हे और ये हरे हमर पल्लवी बेटा और ये हे चाची जी। अब वापस हमन पहुंच गए दीदी बर के जलेबी। अउ एमन दबावत हे कुकरी। बड़ी माँ घलोक खात हे। बड़ी माँ, खा गे खाना? गौर से देखो। ए, टंगरी उठा, टंगरी उठा नहीं है। लेन तो दे, दे है। हाथ दे जलेबी। काय? मैं खा रहे हूँ ना, तेकर सेती बनात हूँ। भोजन के बाद हमन गेन आसपास में एक दो झन जो पहचान के रिहिस तिंकर मन घर, अउ ओकर बाद में करे हन हमन ह घर वापसी। अउ आप मन सन मिलथन हमन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।